गोर बेन भाई सगासेण गणगोतो, जय गोर, जय सेवालाल। आपण देखरे छा, ई जे कम्प्युटर स्क्रीन छ, ये स्क्रीन पर या, जना आपण मोबाईल पर जावा। मोबाईल देखो, ई मोबाईल आता आवगो छ। ये मोबाईल पर या आपणो जो गोर टीव्ही चॅनल छ, वो गोर टीव्ही चॅनल, आपणे घणेसे भाईबंदेन आज भी ओर बाबतेर माई घणीसी काई माहिती छेनी, जना सेन माहित हेणो, सदरेन मालमात हेणो करताणेन आपण ये गोर टीव्ही चॅनल कतेती ओपन करेरो, कूं ओपन करेरो, ओन सबस्क्राइब कूं करेरो, लाइक कूं करेरो, व्हिडिओ कूं देखेरो, ये से वाता आपण ये व्हिडिओ मा आपण देखेवाळा छा। तो मार भाई बेन सगासेण गणगोतो, ई जे मोबाईल स्क्रीन छ, स्क्रीन पर या, ई आता जे दखारो छ यूट्यूब छ, ये यूट्यूब पर आपण क्लिक करा। येर आंगड्या आपण जे आपण नेट छ, नेट आपण चालू करदा। जना ई जे गोल आता सर्चेरो बटन दखारो छ, ये सर्चेर बटने पर आपण क्लिक करा। आणि आता आपण लखेर छ आपणेन गोर टीव्ही करताणी स्मॉलेर माई GOR, आता आपण स्पेस दा आणि TV, T आणि V आणि हेटे जे बटन दखारो छ, ये बटने पर आपण सर्च करा, कतो गोर टीव्ही चॅनल आपण सध्या 1 नंबर चालरो छ। तो आजेर घडीन जवळपास 47 व्हिडिओ म आपणे गोर टीव्ही चॅनल पर नाक मेलो छू। तो मार भाई बेन सगासेण गणगोतो, म ये चॅनलेन हाली सबस्क्राइब किदो कोनी छू, मुद्दाम करताणी अनसबस्क्राइब तमार सारू किदो छू। तो ई जे गोल दखारो छ, ई जे आयकॉन दखारो छ, ये आयकॉन पर आपण क्लिक करा। आयकॉन पर क्लिक करे देखो, ई जे डॅशबोर्ड छ आपणे गोर टीव्ही रो, ई जे लोगो छ, ई जे पीस आर्ट आता दखारो छ। स्पष्ट ये आयकॉनेर माई आपणो गोर शिकवाडेरो लोगो छ। ओर बादे माई ये आपणो नाम आवगो। ओर बादे माई जे उचेर home, video, playlist, community, channel आणि अबाउट, ये उचेर आडे पट्टीन ये नाम छ। अब ये गोर टीव्ही हेटे ती जे रातडे रंगेर माई सबस्क्राइब करताणी लखोय छ। देखो, म सबस्क्राइब कूं करे जको दखाडू छू। ये सबस्क्राइब आपण क्लिक करा। क्लिक करे पर्या बाजूती एक घंटी आवजी, एक घंटी आवगो। ये घंटी पर भी आपण क्लिक करा। कतो you are receive all notification। कतो म सबस्क्राइब हेगो छू। अब आपणेन जना जना भी म जना व्हिडिओ अपलोड करेवाळो छू, तो ये से व्हिडिओ आपणेन ओर जे नोटिफिकेशन छ, ओर जे अपडेट छ, वो अपडेट आपणेन पूर्ण तराती आती रिय। कतो एमेती व्हिडिओ अपलोड किदो कतो ओर अपडेट तमेन लगेच आ जावच। घणेसे व्हिडिओ पर म नाक मेलो छू। ये व्यू ऑल किदे कतो जतरा भी व्हिडिओ म अपलोड कर मेलो छू, ये से व्हिडिओ आपणेन यात दखाय। आपणेन जे भी व्हिडिओ देखेर छ, वो आपण आरामशीर ये परती आपण देख सको छो। और साथोसाथ एखादी व्हिडिओ आपण ओपन करन देखा। देखो, आपण एखादी व्हिडिओ ये पर ओपन करा। देखो, कुणसो व्हिडिओ आपण एखादी ओपन करा, देखो। कतो अभी नायक भियार व्हिडिओ से आपण ओपन करना के। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। यात व्हिडिओ चालू हेगो छ। ये व्हिडिओरे हेटे ती देखो, ई गोर टीव्ही करताणी आपण एरो नाम आवे छ। हेट ई जे अंगठा दखाडा मेले छ, ई लाइकेरो बटन छ। तो आपण हरेक व्हिडिओन आपण लाइक कर सकाछा। दुसर वात, या ये ठिकाणे पर या शेअर करताणी व्हिडिओ आपण दुसरेना सगत शेअर कर सकाछा, डाउनलोड भी कर सकाछा। ओर नंतर ये माईर जे डिस्क्रिप्शन छ, ये जे त्रिकोण दखारो छ, ये त्रिकोण जर आपण क्लिक किदे, कतो हेट ये व्हिडिओ बद्दल माहिती आणि आपण यूट्यूबेर जे लिंक छ, ये लिंक सुद्धा आपण ये ठिकाणे पर आपण दे मेले छ। ये व्हिडिओन आपण मोठो करेर हुय, तो आपणेन यात जे एक ई चौकोन आवच, ई चौकोने पर जर आपण क्लिक किदे, तो ई आपणो व्हिडिओ मोठो जाय। ई पूर्ण व्हिडिओ आपणेन मोठो जाय। जर आपण ये पर क्लिक कराचा, तो ही पुनश्च आपणेन ई व्हिडिओ, ई जे यूट्यूब छ आपणेन दाखवणार। दुसर वात मार गोर भाईयो, ई जना आपणेन बॅकेप जायच, लारा जायच, जना देखा आपण। ये माईर हरेक जे ऑप्शन छ, ये ऑप्शन आपणेन देखतो आवच। प्लेलिस्टेम काई छ, कम्युनिटीम काई छ, चॅनल कतराक आपण सब्सक्राइब कर मेले छा। और नंतर अबाउट, येमा जर आपण देख्या, तो अबाउटेमा आपणे आज रोजी आपणे यूट्यूब चॅनलेन, ये गोर टीव्ही चॅनलेन कतरा सब्सक्राइब हेगे छ, व्ह्यू कतरा हेगे छ, दखायवाळो छ। तो आज रोजी 70,449 व्ह्यू हेगे छ। दुसर वात, ये जे तीन पॉइंट दखारे छ मार गोर भाईयो, ये तीन पॉइंट परती आपणेन, आपणे जे आपणे यूट्यूब चॅनल छ, ये जे गोर टीव्ही चॅनल छ, ये गोर टीव्ही चॅनल आपणेन शेअर करतो आहे आतेती। जना मार भाईयो, ये तराती आपण जे यूट्यूब आपणो गोर टीव्ही चॅनल छ, ये गोर टीव्ही चॅनलेन आपण सब्सक्राइब करताणी हर एक व्हिडिओ आपण देख सकाचा। से व्हिडिओ आपणेन आता दखाय, कुणसे व्हिडिओम काई छ। आणि दुसर वात, कतो आपण जना व्हिडिओ ओपन कररे छा मार भाईयो, तो जना आपण अर्निंग चालू हे जाय, तो जना ए पर ॲड आय, तो ॲड आपण पूर्ण देखणो आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ आपण देखणो। कतो ओर जे वॉच टाइम छ, वो वॉच टाइमे पर ओर अर्निंग अवलंबून रच जना आपण सेन मारोजा कररो छू। घणे आछे आछे तरार व्हिडिओ एर नंतर बी, एर बादेम बी म अपलोड करेवाळो छू। जना आपण किमान एक एक आपण जे कार्यकर्ता छ, एक एक जे आपण सदस्य छ गोर शिकवाडी गोर सेनार, कमीत कमी आपण 10 सब्सक्राइबर जर आपण किदे, तो मार भाईयो, लाखेती सब्सक्राइबर आपण हे जाय, लाखेती जना सब्सक्राइबर हे जाय, तो आपणो अर्निंग सुद्धा घणो मोठो रेवाळो छ। कहा तो गोर शिकवाडीन ओर घणो मोठो एक हातभार लागेवाळो छ। जना म सेन मारोजा कररो छू की आपण गोर टीव्ही चॅनलेन आज बी सब्सक्राइब न किदे हणो, तो ओन सब्सक्राइब करो आणि बाजूती जे घंटी आवच, वो घंटी बी क्लिक करो, कतो ओर नोटिफिकेशन आपणेन आती रही। मार भाईयो, दुसर वात छ की आपण देखा, एक गोर शिकवाडी नामेर एक ॲप्लिकेशन जे छ, ई ॲप्लिकेशन आता दखारो छ। तो ई ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोरे पर कुकरन डाउनलोड कर सकाचा। देखो, ओन इन्स्टॉल कुस कर सकाचा। ई प्ले स्टोर छ, ये प्ले स्टोरेन आपण ओपन करा। प्ले स्टोरेन ओपन करेर बादेम यात जे टॉप चार्ट छ, टॉप चार्टे पर आपण ओपन करा, येन क्लिक करा टॉप चार्टे पर आणि यात उचेती आपण आता सर्च करा, गोर शिकवाडी करताणी। इंग्रजीर माई GOR SIKWAD आणि I। अतरा जरी नाक दिने, देखो, गोर शिकवाडीर लोगो आवगो छ, आपण सर्च करा आता। ई सर्च करे पर्या, यात म इन्स्टॉल कर मेलूच करताणी यात इन्स्टॉलेड दखाडरो छ। जना आपण ए पर इन्स्टॉल कर्या, तो ई जे ॲप्लिकेशन छ, ई ॲप्लिकेशन ओपन हे जाय। कतो अत्यंत कमी MB रो ई ॲप्लिकेशन छ देखा। तो ये ॲप्लिकेशनेन आपण ओपन करा। ये माई कुणस कुणस टॅब छ, एम काई काई माहिती छ। घणेसे गोर भाईन, जना आपण ई ॲप्लिकेशन जना ओपन कराचा आपण, तो घणीसी माहिती ये माई छेनी करताणी सेन माहित रेणो, सदरेन माहिती रेणो। यात एक, ये आपण जरूर वाचणो आता, जे काई लखो जको, येन वाचताणी आपण ओके करा। ओके करेर बादेम असे टॅब ओपन हे जावच, लडी गीत, होळी लेंगी, गोर मळाव, गोर गीत, super hit speech, गोर वियान आतरो, ओर बादेम सेवालालेर बोल, विती, अरदास, आणि ये वेगे टॅब। जना आपण तीन जे रेषा दखारे छे, ये पर बी जना आपण क्लिक कर्या तो येच जे टॅबेर नाम छ, ये टोटल टॅब आतेती आपणेन डायरेक्ट ओपन हेतु दखाय। दुसर वात, आपण जर ई जे पहिलो टॅब छ, ये पहिले टॅबे माई लडी गीतेर काई व्हिडिओ छ देखा, आपण येन ओपन करा। ये देखो, ये माई ये व्हिडिओ छ। आपण कुणसी बी ये माईती एकांदी जर ओपन किदे, तो आपणेन डायरेक्ट ये पर क्लिक किदे तो आपण डायरेक्ट व्हिडिओ दखाय पर्या। ये देखो, आता व्हिडिओ आवगो छ, आपण ये पर क्लिक किदे तो लगेच व्हिडिओ पर चालू हे जाळो। देखो, आपणेन ये साइज सगट आपण मोठ करतो आहे। देखो मार भाई, आता ये व्हिडिओ चालू हेगो छ। जना असे तरार जे बी काई ई पहिलो टॅब छ, एम से व्हिडिओ छ। दुसर वात, आपण बॅक जावा, लारा जावा, एम छ होळी लेंगीर गीत। तो ये होळी लेंगी माई सुद्धा घणेसे व्हिडिओ, आपण गोर याडी भेनेर, माटी माणसेर, ई से व्हिडिओ छ, ये व्हिडिओ सुद्धा आपणेन देखतो आय। देखो येर माई, ये घणेसे काई व्हिडिओ म नाक मेलू छू। जना देखो आपण एकांदी होळीर व्हिडिओ आपण ओपन करा। ये देखो लगेच ओपन हे जारो छ। ये पर क्लिक किदे कतो ई व्हिडिओ आपणेन आता देखेन मिळेवाळो छ। देखो मार भाई, या ती व्हिडिओ आता ओपन हेगो छ। माझ्या गोर प्रेमचंद राठोड या युट्यूब चॅनलवर आपले मार भाईयो, असे तरा घणेसे व्हिडिओ ये माई भरे वे छ। ओर बाद एर माई ई जे टॅब छ गोर मळाव, कतो गोर शिकवाडीर जत जत बी गोर मळाव हेगे छ, वो से गोर मळावेर व्हिडिओ, ये से व्हिडिओ छ, ये व्हिडिओ जर आपण क्लिक कर्या, तो लगेच क्लिक वेजावाळो छ, जना ओपन चालू वेजावाळो छ। ओर बाद एम छ गोर गीत, येमा सगट ये से व्हिडिओ छ, ये व्हिडिओ बी जना आपण देख्या, एखादी आपण व्हिडिओ, ई सेवा नामेरो लगावा रे भोग, जना आपण क्लिक कर्या तो लगेच व्हिडिओ आता चालू वेजावाळो छ। तो मार भाईयो देखो, या ती व्हिडिओ लगेच ओपन हेजारो छ। तो घणी काई वाते ये गोर शिकवाडी ॲप्लिकेशन पर छ, किमान कमीत कमी दसेक हजार लोक डाउनलोड हेगो छ। आपण जर येन इन्स्टॉल न किदे हणो, तो आपण प्ले स्टोर जातानी गोर शिकवाडी सर्च करो, लगेच पहिले नंबरे पर आपण ॲप्लिकेशन आ जावाळ छ। जना ये गोर गीतेर माई ओर नंतर छ सुपरहिट स्पीच। जत जत गोर शिकवाडीर आपण कार्य वेच वते वतेर जे टॉपमोस्ट आपण वचारी छ, वो वचारीर से स्पीच, से वचार ये माई छ। ओर म्हणजे कतो शिकवाडीरो नायक काशीनाथ भिया, संदेश भिया, हर एक आपण विभागीय संयोजक, बारीक बारीक बाल वचारी, येनुर सेर टोटल व्हिडिओ ये माई म नाख मेलू छु। ओर बादेर माई ये माई छ गोर वियान आतरा की हजारो काळेती गोर वियान आतरा आपण जतन करते लारे छ, सोटा मुसळेर विया बांधते आरे छ। जना आपणे महाराष्ट्र माई कोनी तो महाराष्ट्र बार सगट सोटा मुसळेर विया खूब बांधछ जको प्रत्यक्ष अभी पहिलो व्हिडिओ जना आपण ओपन कर्या, तो ये व्हिडिओरे माई आपणेन दखान मळे की देखो, ये व्हिडिओ ये माई छ। ये व्हिडिओ आता लगेच ओपन वेजारो छ। जना मार भाईयो, ये आपण नक्कीच देखणो, कहा तो जेर जको लोक पक्को पकड मेले छ, आपण बी आपणी वाते आंग ले जावा, कतो गुर खून गाठे पक्की रणो ई अपेक्षा रच। तर मित्रांनो, आपण देखो मार भाईयो, आता सोटा मुसळेन नवलेरी वेतडू आता सोटा मुसळेन फेरा फरतुणा आपण देखरे छा। ई विया 23/4/2018 न दन सोमवारी लागमेलो छ। गोर धाटीनुसार जको गोरमाटी आपण गोर बाप दादा जे वियान आतरा खून गाठे पक्की करमेलते, वोच खून गाठे आपण आंगेर पिढीन ले जावा, समजावा। तो असे तरार ये टॅबेर माई ये से गोर वियार धाटे छ। ओर नंतर छ सेवालालेर बोल, येन ये टॅबेन जर आपण ओपन किदे, तो ये माई बी घणेसे असे फोल्डर छ, जसो क ये माई देखो, सद्गुरु सेवालालेर बोल, की सद्गुरु सेवालाल आपण कसे तरार वचार आपणे समाजे मुड्यांग मांडगो। तो ई एक PDF file छ, PDF file माई सद्गुरु सेवालालेर बोल से छ। ई ॲप्लिकेशन देखतुणा आपण नेट चालू करणो ई घणो महत्वेर छ। जना ये जे फाईल छ, फाईल ओपन हेजाळी छ। जना जना आपणेन कामी आवच, जना जना आपण एमे देख सकाचा। दुसर वात छ, म प्रेमचंद रामावतेर जतरे बी म लढे गीत लखमेलू छु। कतो एक पुस्तके माई जतरा बी लढे गीत हेणो, वो से लढे गीत ये फोल्डरेर माई। कतो पूरो पुस्तक ये फोल्डरेर माई छ। देखो, आपण जना जना उच जाया, तो आपणेन लिखित स्वरूपेर माई, जे की नवीन नवीन गावण्या, गीत बोलेवाळ छ, वेराळू गीत, तो असे तरार जवळपास 30 गीत एम म घालमेलो छु, जे म स्वतः लखमेलो छु। गोर समाजेन परिवर्तनेर वाटेप लेजार हेणो, एक आचे विचारेप लेजार हेणो, तो ये गीत नवीन नवीन गावण्यान लेणो घणो गरजेर छ। एक म मारोजा करेवाळो छु सेन की ये कुणसेही तरार ये गीदेन आपण तोडमोड न करता किंवा बदल न करता आपण जसेर वसे ये गीत, वेराळो गीत आपण बोली चाय। ओर साथोसाथ जत जत गोर शिकवाडीर कार्य वे वते वतेर काई तरार फोटो, इमेजेस आपण आता एमे नाखमेले छा। देखो, आपणे बालबच्चान सगटा ये दखाणो, ये जत जत कार्य वेगे छ वत वतेर से फोटो आपण ये ॲप्लिकेशनेम आपण नाखमेले छा। ओर साथोसाथ 4-5 डिसेंबर पोरियागडेन जो कार्य होय छ, वो पोर्यागडेर सगट अत से फोटोज म नाक मेलो छू। संत रामराव बापून अत जना ये कार्यान लायते, जना ओर मोठे प्रमाणेमा स्वागत समारंभ किदे। जना असे तरार ओर नंतर गोरशिकवाडी गोरसेना वडीती जत जत पूर्ण महाराष्ट्रेमाई मोर्चा निकळे, वो मोर्चार इमेजेस फोटो आपण एम नाक मेले छा। ये फोल्डरेमाई आपणेन दखान बळे। ओर बादेमाई हमार जे गोर याडी भेन छ, वो गोर याडी भेन, ओर जे फोटो छ, इमेज छ की हमार गोर याडी भेन कसे तरारी, कसे तरार बानो गेणा घालती ती, ये इमेजेमा आपण दखाड मेले छा, ये फोटोम दखाड मेले छा। ओर बादेमाई याडी भेनेर जे मळाव छ, आज गराशा गडाय पर्या 24-25 नोव्हेंबर 2018 न जे कार्य व्हय छ, ओमार काही ठराविक फोटो आपण ये ॲप्लिकेशनेमा आपण नाक मेले छा। दुसर वात, जना आपण विती अरदास, ई जे टॅब छ, ये टॅबेन जर आपण ओपन कर्या, तो आज आपणेन जना आपण तांडे पेडेरमाई कुणसे कार्यामाई जना आपण विती अरदास बोलेर आपणेन गरज पडच, जना गणेश बाल बचार पाठ रेनी, जना आपण लगेच ये मोबाईल माईती, ॲप्लिकेशन माईती आपण ओपन करताणीन लगेच विती अरदास आपण ये माईती देखन बोल सकाचा। भोग लगाताणा, भोगेर जे नियम छ, जे नेम छ, अटी छ, वो माई एम से जे ई याडी मर्यामाळ इंडती छ, सद्गुरु सेवालालेर अरदास छ, ओर नंतर कसे तरार गजर करेर छ, आरत वताळणो कतो काई छ, ये से वात ये टॅबे माई छ, ये ऑप्शनेम छ। ओर बादे माई गोरशिकवाडी जे नायक काशीनाथ भिया, वो जे काही परवाना ये काढ मेले छ, ये परवाना माई घणीशी आची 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 माहिती छ। जना ई मालूमात आपण ये माई हर एक वात आपणेन परेशान करेवाळी छ, जना आपण वाचते रेणू, जना जना आपणेन टाइम मळ जना जना ये माईरी वाते आपण वाचते रेचा। घणेसे परवानगा आजी नाकेर बाकी छ, जना आपण जत्रा छ वत्रा तरी आपण वया। ओर नंतर वियार जे ढावलो छ, वियार ढावलो लिखित स्वरूपे म आता दे मेलो छ, एम कोई बदल न करणो। ओर नंतर ई जे विया नातरा छ, विया जो बांधणो छ, आज की मंगल अष्टक ई जे पर्याय आपण दे मेले छा, तो ये से गोरमाटी माई छ, एमाई सुगट आपण काई कुणसे तरार बदल न करीचा। दुसर वात छ की वेतडू नवलरीन जना आपण सोगन देवाळ छा, तो ई सोगन आपण वेतडू नवलरीन बोलन दकाळीचा। आज जेर जको, ओर नंतर सोटा मुसळ कसे तरार आपण रोपेंचा, ओर डिझाईन वगैरे आपण कल कर सकाचा, देख सकाचा। नंतर जे वियारी पत्रिका छ, वियार पत्रिका सुद्धा आपण गोरमाटीम लख मेले छा। आजी काही पत्रिका एम अपलोड करेरी बाकी छ। ओर बादे माई देखो, गोरूर जे केळावट छ, आपण दुसरे अभंग वगैरे आपणेन मालम छ, पण गोरूर केळावट आपणेन मालम छेनी। जना ये जे केळावट छ, ये केळावटेर प्रिंट सुद्धा आपणेन काढतो आये, अशी घणीशी केळावट म ये माई नाक मेलो छु। जना आपण येर बी अवलोकन करीचाय। नंतर छ आपण गोर बापदादा कसे तरार शूरवीर दखाते ते, वोनूर बी इमेजेस आपण एम नाक मेले छा। आणि आज हमार सामू जर देख्या आणि हमार बापदादा सामू देख्या तो कतरा बदल हमेन मालम पडच। जना मार भाईयो, जना देखा आपण सद्गुरु सेवालाल हमार बापदादा कसे दखाते ते। ओर बादेम छ हमार गोर याडी भेनेर जे बानो छ, बानो हमार कसे तरार रेचा, वो परेर जे गेणा छ हमार याडी भेने परेर, या से गेणार बी मालूमात ये ॲप्लिकेशनेम, टॅबेम आपण दे मेले छा। जना मार भाईयो, ई ॲप्लिकेशनेम आजी घणी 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 वाते आपणेन नाकतो आयेवाळो छ। नेहमी ॲप्लिकेशन अपडेट हेतो रच। नवीन नवीन वाते आपण एम नाकते रेवाळ छा। जना ज्यादा ती ज्यादा गोरभाई लगू ई ॲप्लिकेशन सगट पुचीचाय। कतो जना आपण संपूर्ण ॲप्लिकेशन देख्या आपण जना जना काही वाते आपणेन लागे। ई ॲप्लिकेशन आपणेन ये बाजू ती बी खोलतो आयेवाळो छ। आपण जर समजो आपणेन सेवालालेर बोले जायेर छ कतो आपण डायरेक्ट ये टॅबे पर आपण आ जायेवाळ छा। आपणेन जे बी टॅब चाये, आजी एम जे टॅब छ, जे ऑप्शन छ आपण आजी के एम ॲड करेवाळ छा। जना मार भाईयो, से गोरभाई लगू ॲप्लिकेशन पुचणू, सेन म मारो जा करू छु। दुसर वात रे की मार भाईयो, एक सदरेती महत्वेर वात छ, ये प्ले स्टोरे माईती जना आपण इन्स्टॉल करेवाळ छा जना ये ॲप्लिकेशनेन, ये चॅटेम जाताणी गोर शिकवाडी जना आपण हे करेवाळ छा, तो आपण जना येन इन्स्टॉल करेवाळ छा। तो मार भाईयो, असे तरारी टॅब आता ओपन हे जावाळ छ, म इन्स्टॉल कर मेलो छु करताणी आता ओपन यारो छ। आता जे ये स्टार दखारे छ, ये जे चांदणी दखारे छ, ये स्टारे पर आपण, ये पाचही स्टारे पर आपण क्लिक करणो। जना आपण क्लिक कर्या, तो वो निळे व्हे जायवाळ छ। निळे व्हे जाय बादेम आता सबमिट करताणी एक ऑप्शन आयवाळो छ। वो सबमिट पर आपण अंगठा दखाळेवाळ छ। तो चार पाच वेळा अंगठा आपण आंगले जाओ पर क्लिक करो। वो हेजार बादेम आपण जे काही कमेंट्स आपण देवाळ छा, तो यासे तरार आपण कमेंट्स यात देखेन मळेवाळ छ। जवळपास 438 गोरभाई यात कमेंट दे मेले छ। एक आची आची कमेंट्स हर एक राज्येम आता आमेली छ। जना आपण एक कमेंट्स बी जना ध्यान देणो की मार गोरभाईन एप्लिकेशन घणो घणो आवडगो छ आणि ये माईती घणी काही वाते आपणेन मळी छ। आजी काही वात मळती रेवाळी छ। जना मार भाईयो, एक गोर टीव्ही चॅनल आणि गोर शिकवाडी ई जे एप्लिकेशन छ, ई एप्लिकेशन आपण हर एक गोरूर मोबाईलेम रेणो, का तो सदरे कन अँड्रॉइड मोबाईल छ, जना आपण गोर टीव्ही आणि गोर शिकवाडी एप्लिकेशन दोई आपण ओपन करते रेणो, देखते रेणो। आपण याडी भेनेन, बालबच्यान नाळी नाळी कार्यक्रमेम नाळी नाळी मळावेर गीत छ, ई दखाळते रेणो। आस म सेर गोरबाई भेने कनेती अपेक्षा करू छु। आणि व्हिडिओ खूप मोठो वेगो छ, म आतच संपावू छु। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा, जय मर्यामा, जय मर्यामा।